عقیدت و محبت کے ساتھ مرکز عقیدت ارواحنا فنا، جن کی موج سے سمندر کا تموج، جن کی روشنی سے سورج کا تنور، جن کی خوشبو سے گلاب کا تعطر، جن کی حرکت سے قمرین کا تحرک، جن کی سانس سے کائنات کا تنفس، جن کی مسکراہٹ سے یونیورس کا تبسم، جن کے بال مبارک کو وقت کے مجدد نے دیکھا تو قلم سے کہا لکھ، تیل کی بوندیں ٹپکتی نہیں بابوں سے عارض پہ لٹاتے ہیں ستارے۔ اس رسول ہاشمی کی بارگاہ میں درود شریف پڑھیں گے جن کے ناخن کے اعجاز کو وقت کے عشق نے دیکھا تو قلم سے کہا لکھ، عید مشکل کشائی کے چمکے ہلال، ناخنوں کی بشارت پہ لاکھوں سلام۔ اس رسول مکی کی بارگاہ میں درود شریف پڑھیں گے جن کے امامہ شریف کو امام عشق و محبت نے دیکھا تو قلم سے کہا لکھ، تاج والے دیکھ کر تیرا نور کا سر جھکاتے ہیں الہی بول والا نور کا۔ اس رسول مدنی کی بارگاہ میں درود شریف پڑھیں گے جن کے شملہ مبارک کو امام عشق و محبت نے دیکھا تو قلم سے کہا لکھ، پشت پر ڈھلتا سر انور سے شملہ نور کا، دیکھے موسیٰ طور سے اترا صحیفہ نور کا۔ عقیدت و محبت کے ساتھ درود شریف پڑھے، اللہم صلی علی سیدنا و مولانا محمد وآلہ وصحبہ بارک وسلم، صلاۃ و سلام علیک یا رسول اللہ صلی اللہ تعالی علیہ وسلم۔ ہماری گفتگو کا عنوان ہے، چونکہ یہ پروگرام ایک ادارے کی دستار بندی، ردائے فضیلت اور عرس سے منسوب ہے، اس لیے ٹاپک ہے قرآن ایک عالمگیر نظام ہے۔ سبحان اللہ۔ سب سے پہلے ہم گفتگو کریں گے عالم پر۔ عالم بروزن فاعل، جیسے خاتم، آلۂ ختم کو خاتم کہتے ہیں، آلۂ علم کو عالم کہتے ہیں۔ کیا بات ہے، علم، عالم، عالم، معلوم، پوری دنیا 4 قسموں میں آ گئی اور سب کا مشتق علم ہے، سب مشتق ہے، مصدر علم ہے۔ علم ہی سے عالم بنا، علم ہی سے معلوم بنا اور علم ہی سے عالم بنا۔ اور عالم دنیا کو کہا جاتا ہے، جس نے علم کو سمجھ لیا وہ عالم کو سمجھ لے گا، اور جو عالم کو سمجھ لے گا وہ عالم کو سمجھ لے گا۔ علم کیا ہے؟ جواہر المنطق میں ہم لوگوں نے یہ تعریف پڑھی ہے، علم وہ نور ہے جس کے دائرے میں کوئی چیز آئے تو منکشف ہو جائے۔ یہ علم کی ڈیفینیشن، علم کی تعریف ہے۔ لیکن قرآن حدیث شریف میں علم کو الگ بتایا گیا اور سیدھے اس کی تعریف کی گئی مبتدا خبر سے، العلم نور، علم نور ہے، العلم مبتدا نور خبر۔ تو علم نور ہے، اور نور کیا ہے؟ قرآن کی تفسیر کی 4 قسمیں ہیں، تفسیر الآیہ بالآیہ، تفسیر الآیہ باقوال الصحابہ، تفسیر الآیہ بالحدیث، تفسیر الآیہ باقوال الصحابہ اور تفسیر بالرائے۔ نور سے کیا مراد ہے؟ قرآن شریف میں، حدیث شریف میں یہ آیا العلم النور، علم نور ہے۔ نور کس کو کہتے ہیں؟ قرآن شریف الف لام میم پہلا پارہ، سیقول دوسرا پارہ، تلک الرسل تیسرا پارہ، لن تنالوا چوتھا پارہ، والمحصنات 5واں پارہ، لا یحب 6واں پارہ۔ اس پارہ کو پڑھتے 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 ایک آیت آئی، قد جاءکم من اللہ نور۔ سبحان اللہ، سبحان اللہ۔ پیارے مصطفیٰ نور ہے، اور حدیث شریف میں آیا العلم نور، علم نور ہے۔ تو اگر حد اوسط کو آپ گرائیں گے منطق کی دنیا میں تو یہ نتیجہ نکلے گا، علم نام ہے، مصطفیٰ کو جانا۔ آکسفورڈ، کیمبرج، جے یو، ایم یو، اسٹیفن کرلیون، ڈارون، آئنسٹائن، زرقالی، ارسطو، کیپلر، فیثاغورس، ارسطو، اے پی جے عبد الکلام تک، یہ عالم نہیں کیونکہ اس نے مصطفیٰ کو نہیں جانا۔ عالم احمد رضا خان ہے جنہوں نے عالم، یہ علماء لکھ رہے ہیں اسٹیج پر، انہوں نے مصطفیٰ کو جانا۔
मुस्तफ़ा को जानना ये इल्म है, जो मुस्तफ़ा को नहीं जानता वो इल्म नहीं जहालत है। शेख सादी कहते हैं सादी गुशू लोहे दिल अज नक्शे गैर हक इल्मे गिराए हक न नुमायत जहालत। जो इल्म हक का रास्ता नहीं बताता वो इल्म है ही नहीं, जहालत है। फिर यूनिवर्सिटी वाले क्या है भाई साहब, अभी बताता हूं। ये पढ़ते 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 इन्होंने दुनिया की पैदाइश पे गुफ्तगू की और ये कहा, आज भी सिलेबस सीबीएसई पैटर्न में ये बात बताई जाती है कि पूरी दुनिया एक डॉट की शक्ल में है। डॉट समझते हैं आप लोग, WWW के बाद जो बिंदी लगती है ना उसे डॉट कहते हैं, बा के नीचे एक नुक्ता उसे डॉट कहते हैं। पूरी दुनिया एक डॉट में। और अपनी किताब में लिखा, इन शॉर्ट द बिग बैंग हाइपोथेसिस स्टेट दैट ऑल ऑफ द planet and past matter in the universe came into existence at the same time around 13.8 billion, not million, billion years ago. At this time all matter was compacted into a very small ball with infinite density and intense heating called a singularity. Suddenly the singularity began expanding and the universe has already began. अचानक वो डॉट फटता है और कपिल वस्तु बन जाता है, नेपाल बनता है, लंदन, डरबन, इटली, सिसिली, अंटार्कटिका बन जाता है। ये दुर्वेद के मानने वालों, व्हाट आर द थिंकिंग अबाउट बिग बैंग थ्योरी? क्या दुनिया एक डॉट से पैदा हुई है? आपकी क्या राय है? क्या इट इज पॉसिबल? मे बी। महाभारत के मानने वालों, व्हाट आर यू थिंकिंग अबाउट बिग बैंग थ्योरी? रिप्लाई is possible. 18 पुराण मुहर्रफ तौरात को इंजील और ज़बूर के फॉलोअर्स, लीडर्स, स्कॉलर्स, what are you thinking about big bang theory? Reply, it is sure. और पीछे हो जा बेटा, और पीछे हो जा। It is undoubtedly. आपने इधर ही नहीं। पूरी दुनिया एक डॉट से बनी। इस्लाम, कुरान, जामिया अहले सुन्नत निजामिया के स्कॉलर्स, अलिफ बा तासा के होल्डर, हाफिज कारी आलिम मुफ्ती मुहक्किक मुजद्दिद मुफस्सिर गौस अब्दाल माती, पूरी दुनिया कह रही है कि एक डॉट से बनी है। न्यूटन, आइंस्टाइन की नाजायज और जायज औलादे सब बोल रही है दुनिया एक डॉट से बनी, एक नुक्ते से बनी है। इस्लाम तू क्या बोलता है? कुरान तू तो आलमगीर है ना, तू तो कयामत तक के लिए आया ना, तेरी क्या राय है? क्या दुनिया एक डॉट से बनी है? इस सवाल का जवाब 1400 साल पहले दफा दखले मुकद्दर के तहत मुअल्लिम कायनात प्यारे मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बारगाह में खड़े होके एक सहाबी ने ले लिया। गोया निगाहे सहाबियत ये देख रही थी जब 21वीं सदी ईस्वी का सूरत तुलू होगा, गूगल का जमाना होगा, ट्विटर का दौर होगा, यूट्यूब का धमाल होगा, रोलटॉप, टैबलेट, डेस्कटॉप, आईफोन और रेडमी और वन प्लस का धमाल होगा। ऐसे माहौल में लोग ये कहेंगे दुनिया एक डॉट से बनी है, तो कहीं मेरे मुस्तफा की उम्मत परेशान ना हो जाए, इसलिए इस सवाल का जवाब भी हदीस में दर्ज करा देता हूं। मुस्तफा में हजरत जाबिर खड़े होते, टेल मी प्लीज या रसूल अल्लाह अबाउट फर्स्ट क्रिएशन देन ऑल वर्ल्ड, अखबिरनी मिन फضلक अन अव्वल शैइन खलक अल्लाह तबारक व तआला क़ब्ल कुल्ल अशिया। क़ाल या जाबिर इन्न अल्लाह तआला क़द खलक नूर नबिय्यक मिन नूरिही फजअल ज़ालिका नूर यदूर बिल क़ुदरति हैसु शाअ अल्लाह तबारक व तआला व लम यकुन फी ज़ालिका वक़्त लौह वला कलम वला जन्नत वला नार वला मलक वला समाउ वला शम्स वला कमर वला जिन्न वला इंस फलम्मा अरादा अल्लाह अन यखलुक़ अल-खल्क़ क़स्सम ज़ालिका अन-नूर इला अर्बअति अज्ज़ा फखलक़ मिन अल-जुज़ अल-अव्वल अल-लौह व मिन अल-थानी अल-क़लम व मिन अल-थालिथ अल-अर्श ثم قسم الجزء الرابع إلى أربعة أجزاء إلى आखिर। या रसूल अल्लाह, अल्लाह ने सबसे पहले किस चीज को पैदा फरमाया? प्यारे मुस्तफा जवाब देते हैं, जाबिर अभी जमीन नहीं है, आसमान नहीं है, सितारे नहीं है, कहकशा नहीं है, पहाड़ों पर नहीं है, खुशकोतर नहीं है, अशजार, अबहार, अकमार, अनहार नहीं है, कायनात की कोई शय नहीं है। अल्लाह ने सबसे पहले तुम्हारे नबी के नूर को पैदा फरमाया। पता ये चला, न्यूटन आ जा, डार्विन आ जा, ज़रक़ाली आ जा, अरस्तु आ जा, केपलर आ जा, फिथागोरस आ जा, ऑक्सफोर्ड वालों तुम भी
बिलाली साहब सुना You have any proof? बहुत अच्छे बहुत That's dot ज़ालिकन नूर, वो डॉट नूर था, इसकी क्या दलील है? Yes, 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 I have. One day, the Prophet Muhammad Mustafa sallallahu alaihi wasallam asked Jibril, "Oh Jibril, what is your age?" Jibril, "Mada umruka?" आपकी उम्र शरीफ कितनी है? Reply, I don't know what is my age. हुजूर मुझे नहीं पता मेरी उम्र कितनी है। हाँ, एक तारा और जमीन से तारा डॉट की तरह दिखता है। एक स्टार जमीन से स्टार डॉट की तरह दिखता है। या रसूल अल्लाह, मुझे नहीं पता मेरी उम्र कितनी है, मगर एक स्टार, एक तारा चौथे हिजाब में 70,000 बरस के बाद चमकता था, उसको मैंने 72,000 मर्तबा देखा। प्यारे मुस्तफा इरशाद फरमाते हैं, वइज़्ज़ति रब्बी अला ज़ालिकल कौकब, मुझे मेरे रब की इज्जत और जलाल की कसम, वो तारा मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ। सुभान अल्लाह। बरेली का ईमान इसी को लिखता है, वही है अव्वल, वही है ज़ाहिर, वही है बातिन, वही है अव्वल, वही है आखिर, वही है ज़ाहिर, वही है बातिन, उसी के जलवे, उसी से मिलने, उसी से उसकी तरफ। पता चला पूरी दुनिया के नूर से, वाह बेशक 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 पूरी दुनिया के नूर से। कैसे? ब्रो, अदर एग्जाम्पल, लिसन टू मी केयरफुली। पुराने जमाने में इतनी मोटी, मैंने दादा की दीवार देखी है जनकपुर में, इतनी मोटी मिट्टी की दीवार बनी थी, उसमें शहद का छत्ता भी लगाते थे, पाँव दबाने के बहाने शहद भी खाते थे हम। दादा का पाँव दबाता, इतनी मोटी दीवार, उसमें ताक बना रहता, लाइट का नाम नहीं। एडिसन दास ने सबसे पहले अमेरिका में लाइट की इजाद की, एडिसन दास, वो भी 211 आइडियाज फेल हुए थे उसके। लाइट बनाने के लिए वो सोचता था, यार ये परिंदे क्यों उड़ते हैं, तो देखा कि ऊपर से नीचे और चिड़िया कीड़े मकोड़े को खाया उसने और उड़ते हैं। एडिसन दास ने कहा, ओ कीड़ा खाता इसलिए उड़ता है, उसने भी कीड़े पकड़ के फ्राई किया, खुद नहीं खाया, नौकरानी को खिलाया, वो बीमार पड़े। एक दिन देखा मुर्गी बच्चे कैसे देती है, तो देखे अंडे पे बैठी हुई मुर्गी, हाँ अंडे पे बैठने से बच्चे निकलता है, बहुत सारे अंडे जमा के उस पे बैठ गए, पूरे कपड़े खराब हो गए। इट इज फैक्ट। उसकी मम्मी ने बहुत मारा उसको, लेकिन वो मायूस नहीं हुआ। 211 आइडियाज फेल हुए, उसके बाद में एक दिन ऐसा आया कि उसने लाइट बनाया। वल्लाह सदील इंसान इल्ला सहा और नबी मंजत फवा जाए। लाइट का नाम निशान नहीं, ताक बनता था, चराग जलता था उसमें। हम लोग खुद बचपन में चराग लेके पढ़ने के लिए जाते थे, और चराग माचिस भी वैल्यू रखती थी। एक चराग मदरसे में जलेगा, बाकी सब लोग बुझा करके चराग ले जाते। वहाँ चराग उसी जलते हुए चराग से जलाते थे, और इस तरह 1 से 2, 2 से 3, 3 से 4, 4 से 5, 5 से 6 लाइन से बच्चे बैठ जाते थे। उसके बाद पढ़ाई खत्म हो जाती थी, तेल खत्म हो जाता था, सम टाइम चराग बुझा देते थे। पूरी दुनिया के इंसान अल्लाह ने हर जिस्म में एक ताक बनाया, जस्ट लाइक इट। हम लोगों की पीठ है ना, पीठ वो ताक की तरह, ऐसे पीछे से देखे तो मिसले ताक है पीठ। पूरी दुनिया के इंसान में अल्लाह ने ताक बनाया, और हर ताक में अल्लाह ने चराग भी रखा, उस चराग को दिल कर देता है। क्या बात है, हर सीने में चराग है, बेशक उस चराग को दिल कहते हैं, और सब चराग बुझे हुए हैं। जलता हुआ चराग मोहम्मद मुस्तफा का है। हर इंसान पर नबी की इत्तिबा लाजिम है, मुस्तफा पर किसी की इत्तिबा लाजिम नहीं। हर शख्स पर इकरार बिल्लिसान, तस्दीक बिलक़ल्ब लाजिम है, लाजिम। जलता हुआ चराग प्यारे मुस्तफा, सब पर लाजिम है कि अपने दिल को नबी के दिल के करीब करें। चराग बुझा हुआ है, तो जलते हुए चराग के पास आप अपने चराग ले जाके झुकाएंगे, तब ना लौ से लौ टकराएगी, और जब तक लौ से लौ टकराएगी नहीं, रोशनी ट्रांसफर नहीं होगी। और टकराने के लिए आपको झुकाना पड़ेगा। नहीं मैं नहीं झुकाऊंगा, सामने वाले को झुका के जला लूंगा, नहीं नहीं भाई
वो तो मुख्तार है, मोहताज तो आप है, बंद चराग तो आपका है ना, बेशक बहुत बंद चराग आपका है, वो तो मुख्तार है। अब चराग को झुकाना पड़ेगा। अगर कोई सोचे मैं नहीं झुकाऊंगा तो वो चराग कभी जल ही नहीं सकता। जो नहीं झुका, दरे मुस्तफा पे अकड़ गया, उसे अबू जहल कहा जाता है, उसे उतबा और शीबा कहा जाता है। और जिसने झुककर अपने दिल को नूरे मुस्तफा से चमका लिया, उसे अबू बकर सिद्दीक कहा जाता है, फारूक उस्मान अली कहा जाता है। और 14वीं सदी हिजरी में इमाम अहमद रजा कहा जाता है। चमक तुझसे पाते हैं सब पाने वाले, मेरा दिल भी चमका दे, चमका दे। सुभान अल्लाह। और झुकाया ब्रो, रोशनी आने के बाद आपने खड़ा कर दिया, अब क्या होगा? चराग आपका उसी वक्त तक जलेगा जब तक आपके चराग में ऑयल होगा, तेल होगा। तेल खत्म होने के बाद चराग बुझ जाएगा। इसलिए अगर सामने वाले के चराग में बहुत ज्यादा तेल है तो आप ये चाहते हैं कि आपका चराग कभी बुझे नहीं, तो झुके रहने दे अपने चराग, क्योंकि आपके चराग की लौ जब उस चराग की लौ से टकराई हुई रहेगी तो आपका तेल नहीं जलेगा, सामने वाले का तेल जलेगा। एक मिसाल दे रहा हूं, सामने वाले का तेल जलेगा। जो चराग जला के हटा लिया, चराग जला के झुका नहीं रहा, हटा लिया, उसे अशरफ अली थानवी कहा जाता है, रशीद अहमद गंगोही, कासिम नानोतवी कहा जाता है। कुरान ने ऐसू के बारे में कहा, ला तातदिरु कद कफरतुम बादा ईमानिकुम, बहाने ना बनाओ, काफिर हो गए ईमान लाने के बाद। चराग जलने के बाद बुझ गए। और जिसने दरे नबी पे झुके रहने दिया सर को, दरे नबी से कभी उठाया नहीं सर को, संगे दरे जाना पर करता हूं जबी साहिल, सजदा न समझ नजदी, जिसने झुके रहने दिया, कभी दरे नबी से उठाया नहीं, उसे गौसे आजम कहा जाता है, खाजा रहीम नवाज कहा जाता है, मुफ्ती आजम कहा जाता है, और 15वीं सदी हिजरी में ताजुश शरिया कहा जाता है। दरे नबी के चराग को झुके रहने दिया, उठाया नहीं। ऐसे को सुन्नी सही उल अकीदा के लीडर रहनुमा जलता हुआ चराग का ये दुनिया बन गई। हुजूर सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम, कुरान आलमगीर निजाम है, याद रखिएगा। सबसे पहले उर्स के हवाले से बताता हूं। ऐन रे पेश उर्स, सीन साकिन उर्स, अहले हदीस और कादियानी बहुत ज्यादा कदम फैला रहे हैं नेपाल। वो पूछेंगे कुरान शरीफ में आया क्या उर्स? तुम लोग उर्स मना रहे हो, हजरत सादुल्लाह शाह रहमतुल्लाह अलैह का उर्स मना रहे हो, कुरान शरीफ में आया क्या? चकरालवी पूछेंगे आप। हदीस में आया क्या? अहले हदीस पूछेंगे आप। गैर मुकल्लिद पूछेंगे आप। आज के प्रोग्राम से बता दीजिएगा, हाँ आया ना, हदीस शरीफ में आया ना। मरने वाले से पहला सवाल, मन रब्बुका, हु इज योर लॉर्ड, तेरा रब कौन है? दूसरा सवाल, मा दीनो का, तेरा दीन क्या है? तीसरा सवाल, मा कुंता तक़ूलु फी हक़्क़ि हाज़ा रजुल, अ क्वेश्चन अराइज इन दिस पैलेस इन नेम द कपिल वस्तु माय ब्रो। जब पहले सवाल का जवाब दे दिया रब्बी अल्लाह, मेरा रब अल्लाह, दैट इज क्लियर। गैर से आवाज आनी चाहिए, हादा अब्दी फफरिशु मिनल जन्नह वल्बिसु मिनल जन्नह वफ्तहु लहु बाबनल जन्नह, ही इज माय सर्वेंट, ओपन द डोर ऑफ पैराडाइज, यू हैव द ड्रेस ऑफ पैराडाइज। बट नो नो नो, रिजल्ट नॉट आउट, एक मार्क्स भी नहीं मिलता, एक नंबर भी नहीं मिलता उसको। दूसरा सवाल, पहले सवाल के जवाब के बाद दूसरे सवाल की जरूरत क्यों पड़ी जानते हैं? रब्बी अल्लाह, पहले सवाल का जवाब दिया, मेरा रब अल्लाह है। ये जवाब मुसलमान का थोड़ी, ये जवाब यहूदी का नहीं है। दुनिया में यहूदी का क्या कहना है? मेरा रब अल्लाह, मेरे नबी हजरत मूसा अलैहिस्सलाम। ईसाई किसको कहते हैं? मेरा रब अल्लाह, मेरे नबी हजरत ईसा अलैहिस्सलाम। तो मेरा रब अल्लाह ये मुस्लिम का जवाब नहीं। रब्बे कदीर ने यहूदी नसरानी को छांटने के लिए दूसरा सवाल, माँ दीनों का, यहूदी तो नहीं है तू, नसरानी तो नहीं है तू, माँ दीनों का, दीन क्या है तेरा? जवाब दिया, दीन इस्लाम, मेरा दीन इस्लाम और मैं मुसलमान हूं। अब तो मसला क्लियर हो जाना चाहिए ना, अब तो जन्नत की बिशारत मिल जानी चाहिए। मगर नो नो नो, क्योंकि हमारा रब जानता है
میرا دین اسلام ہے یہ کہنے والے منافق بھی ہوئے. بے شک. اذا جاءك المنافقون قالوا نشهد انك لرسول الله والله يعلم انك لرسوله والله يشهد ان المنافقين لكاذبون. اچھا صدق و کذب کی تعریف نومیر میں ہم نے یہ پڑھی تھی جو خلاف واقعہ ہے اسے کاذب کہتے ہیں. یہاں خارج میں رسول اللہ کے رسول ہیں، منافق کا جملہ صحیح تھا خارج میں، اس کے باوجود قرآن نے جملہ کو کاذبہ کہا. جانتے ہیں کیوں؟ خارج کے مطابق تھا، ان مائی ہارٹ کے مخالف تھا. What is behind in his heart؟ دل کے مخالف تھا. قرآن نے کہا یہ سب جھوٹے ہیں. میں جانتا ہوں کہ آپ اللہ کے سچے رسول ہیں، اللہ گواہی دیتا ہے کہ آپ اللہ کے سچے رسول ہیں. تو میرا دین اسلام، یہ جواب کافی نہیں ہے، یہ مسلمانوں کا جواب نہیں ہے، کیونکہ منافق بھی، وہابی بھی، دیوبندی بھی، معتزلہ بھی، لہریہ بھی، جبریہ بھی، قادیانی بھی اور اہل حدیث بھی سب بولتے ہیں میرا دین اسلام، میرا دین اسلام. اس لیے رب نے پہلے سوال کے جواب سے یہودی نصرانی کو چھاٹا، دوسرے سوال کے جواب میں وہابی دیوبندی قادیانی کو چھاٹا. اب تیسرا سوال، اور اس کا جواب وہی دے گا جو سنی صحیح العقیدہ ہوگا. سبحان اللہ. کیونکہ تیسرا سوال ہے ما کنت تقول فی حق ھذا الرجل، اس مرد کے بارے میں کیا کہتے تھے، اس مرد کے بارے میں کیا کہتے تھے. پاسٹ کنٹینیوس، ماضی استمراری، ایک منٹ کے لیے بھی انقطاع زمانہ نہیں ہونا چاہیے. کنٹینیو 99 پیج پر حفظ الایمان میں تعریف لکھا اور ایک جملہ لکھا بالفرض بحث زمانے، پھر یہ کہ آپ کی ذات مقدسہ پر ہی ہیز گون آؤٹ آف اسلام، گیا کام سے. ماضی استمراری، کنٹینیو. اس مرد کے بارے میں کیا کہتے تھے، اور اس قریب کے لیے آتا ہاذا ناٹ ذالک الرجل، ہاذا اس مرد کے بارے میں. اس کا مطلب یہ ہے کہ نبی موجود ہے، اور نبی کو پہچاننے کا مسئلہ دیٹ از امپورٹنٹ مسئلہ. نبی کو پہچانے گا کون؟ نبی کو وہی پہچانے گا جو بار بار یہ سن چکا ہوگا وہی رب ہے جس نے تجھ کو. کیا بات ہے. کمال حسن حضور ہے کہ گمان نقش جہاں نہیں. سب سے اعلیٰ و والا ہمارا نبی، تیری سرکار میں لاتا ہے رضا اس کو شفیع، جو میرا غوث ہے اور لاڈلا. سبحان اللہ سبحان اللہ. اس مرد کے بارے میں کیا کہتے تھے؟ نبی کا چہرہ ہے اور مردے کو دکھایا جا رہا. بتا اس مرد کے بارے میں کیا. اچھا حاضر رسول کا لفظ نہیں آیا، حاضر محمد کا لفظ نہیں، حاضر رجل. اس مرد کے بارے میں، اس مرد کے بارے میں اب پہچانے گا کون؟ میرے بھائی میں نے ایک حدیث شریف پڑھی، سنی ہی داخل ہے. تیسرے سوال کا جواب صرف سنی دے گا. اس کی دلیل میرے پاس یہ ہے کہ حضور صلی اللہ علیہ وسلم ایک دن کیا فرماتے ہیں، من صلی علی یوم الجمعہ او لیلۃ الجمعہ قضى الله له من حاجة 70 من حوائج الآخرة و30 من حوائج الدنيا ثم يوكل الله بذلك ملكا إلى الآخر. جب کوئی شخص یوم جمعہ یا شب جمعہ درود شریف پڑھتا، اللہ 100 حاجتیں پوری فرماتا، 30 دنیا کی 70 آخرت کی. پھر ایک فرشتہ متعین کرتا، وہ فرشتہ نبی کی بارگاہ میں درود کو ایسے پیش کرتا جیسے پبلک اپنے راجا کو گفٹ دیا کرتی. اگلا جملہ ہے وہ فرشتہ آ کے نبی سے یہ کہتا ہے وَيُخْبِرُنِي مَنْ صَلَّى عَلَيَّ بِإِسْمِهِ وَنَسَبِهِ إِلَىٰ عَشِيرَتِهِ. وہ فرشتہ آ کے یہ کہتا ہے یا رسول اللہ، یا رسول اللہ، یہ آپ کی امت کا فلاں آدمی ہے، اس کے باپ کا نام یہ ہے، دادا کا نام یہ ہے، پردادا کا نام یہ ہے، لکڑ دادا کا نام یہ ہے، چھکر دادا ہکر دادا کا نام یہ ہے. کیونکہ حدیث میں بے اسم ہی نام بتاتا ہے، وہ نسب ہی نسب بتاتا ہے، الا عشیرت ہی خاندان تر خاندان کا نام بتاتا ہے. اب آگے کا جملہ سنے، پیارے مصطفیٰ ارشاد فرماتے ہیں وَأُثَبِّتُهُ عِنْدِي فِي صَحِيفَةٍ بَيْضَاءَ. میں اس درود شریف والے، درود شریف پڑھنے والے کو سفید رجسٹر میں محفوظ کر لیتا ہوں، سفید کاغذ پہ محفوظ کر لیتا ہوں. سوال یہ پیدا ہوتا ہے غلام
जिलानी अजहरी इसलिए लिखता है कि आपके सामने खोल के याद करके तकरीर कर सकूं, क्योंकि हमारी मेमोरी पावर कमजोर है, हम गुनाहगार हैं। लेकिन मुस्तफा की मेमोरी पावर का ये आलम है कि न्यूटन, डार्विन, आइंस्टाइन, जरकाली, अरस्तु, केपलर, बल्कि कंप्यूटर, अभी मिनी कंप्यूटर ऐसा भी निकला है जिसके अंदर 18 कंप्यूटर की ताकत दे दी गई है। अगर बात करें आप दुनिया के सबसे फास्टर कंप्यूटर की, तो उस कंप्यूटर जैसे 100 कंप्यूटर को तराजू के एक पल्ले में डाल दे और मुस्तफा के बचपन की अक्ल का करोड़वां हिस्सा तराजू के दूसरे पल्ले में डाल दे, मुस्तफा की अक्ल का हिस्सा भारी होगा। उसकी दलील ये भी है, खुद नबी इरशाद फरमाते हैं, वइन्नी लअअरिफु हजरन कान युसल्लिमु अलैया क़ब्ल अन उबअथ वइन्नी लअअरिफुहु अलआन। खुदा की कसम, मैं उस पत्थर को अभी तक पहचानता हूँ जो पत्थर क़ब्ले बेअसद मुझे सलाम किया करता था। पत्थर को पहचानना ये कंप्यूटर का काम नहीं है, पत्थर को पहचानना ये शटल स्पेस का काम नहीं है, पत्थर को पहचानना ये शटल लाइट का काम नहीं है। न्यूटन इंसान को देख के भूल जाता है, आइंस्टाइन इंसान को देख के भूल जाता है, मगर मुस्तफा ने हजारों पत्थर को देखा है। वो इरशाद फरमाते हैं, जिस पत्थर ने मुझे सलाम किया सालों साल गुजर चुके हैं, आज भी उस पत्थर को पहचानता हूँ। गुलाम जिलानी अजहरी के ज़हन और फिक्र में सवाल पैदा होता है, मुस्तफा ने उस पत्थर के साथ मारिफत की तखसीस क्यों की? जो पत्थर सलाम किया करता था, जो पत्थर नबी पे सलाम पढ़ता था। यहीं से इस बात की तरफ इशारा है, गोया इशारतुन नस से ये बात साबित है कि उम्मती तो हजारों होंगे, कब्र में भी और हश्र में भी, मगर मुस्तफा सलाम करने वाली उम्मत को पहचान लेंगे, सलाम करने वाली उम्मत को इस हदीस से साबित है। और फिर यौमे जुमा और शबे जुमा का लफ्ज आया, ईमानदारी से बताएं, कपिल वस्तु हो, काठमांडू हो, जनकपुर हो या पोखरा हो, इंडिया हो, टर्बन हो, लीबिया हो, टूनिस हो, जजाइर हो, मगरिब हो, मुरितानिया हो, जिबूती हो, सुमाल हो, जुज़ुल कमर हो, नाइजीरिया हो, इटली हो, सिसिली हो, 208 कंट्री में जहां भी सुन्नी रहते हैं, जुमा के दिन खड़े होकर सलात व सलाम जरूर पढ़ते हैं। हदीस में भी जुमा का लफ्ज आया है और सुन्नी खड़े होकर सलात व सलाम पढ़ता है। पता ये चला, तीसरे सवाल रब ने रखवाया ही इसलिए कि वहां भी देवबंदी को छाट दिया जाए और सुन्नी को आगोश में ले लिया जाए। अब पूछा जा रहा है सुन्नी से, बता इस मर्द के बारे में तेरी क्या राय थी? क्या कहते थे? ये मर्द वही है जिनके हाथ में एक फाइल है और उस फाइल में उन लोगों का नाम लिखा हुआ है जिसने नबी पे सलाम पढ़ा है, दुरूद और सलाम भेजा है यौमे जुमा या शबे जुमा, और वो भी तना नहीं, बाप का नाम दादा परदादा के नाम के साथ। नबी के हाथ में फाइल मौजूद है। नकीरैन पूछ रहे हैं, बताओ इस मर्द के बारे में क्या कहते थे? मेरी अकीदत बोलती है कि नबी ये कह देंगे, नकीरैन इनसे न पूछो मैं कौन हूँ, मेरी फाइल में नाम लिखा हुआ है, मुझसे पूछ लो कौन है। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। फिर मुझे दामन अक़दस में छुपा ले सरवर और कहे चलो हटो, इस पे तकाजा क्या है? वाह वाह, बंदा आज़ादशुदा है ये हमारे दर का, कैसा लेते हो हिसाब, इस पे तुम्हारा क्या? नबी पहचान लेंगे। यही वजह है इमाम मालिक से नकीरैन ने पूछा, नकीरैन ने क्या पूछा? मा कुंत तक़ूलु फी हाज़ा रजुल, है इमाम मालिक इस मर्द के बारे में क्या कहते थे? इमाम मालिक वही है जिन्होंने मुत्ता इमाम मालिक लिखी। तो इमाम मालिक कहने लगे, जिंदगी भर तो इन्हीं के बारे में पढ़ाते हैं, जिंदगी भर इन्हीं के बारे। मेरी अकीदत बोलती है अगर ताबूत शरीयत से पूछा होगा मा कुंत तक़ूलु फी हाज़ा रजुल, तो मेरे ताबूत शरीयत ने कहा होगा मुनव्वर मेरी आंखों को मेरे सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। गमों की धूप में वो साया जुल्फे घुटा कर दे, नबी से जो बेगाना उसे दिल से जुदा कर दे, पेदर मादर बेरादर मालूजा उन पर फिदा कर दे, जिले तैबा में मिल जाऊं, गुलों में मिल के खिल जाऊं, हयाते जावेदानी से यूं आशना कर, हयाते जावेदानी से। तीनों सवालों का जवाब दे दिया। अब उसकी दलील आ रही है, तीनों सवालों का जवाब दे दिया। गैर से आवाज आएगी, नम कनौमती औरोस, सो जा जैसे दुल्हन सोती है।
میرے بھائی دولت سوتی نہیں، دولے کا انتظار کرتی ہے. کیا بات. نام کھنومت العروس، عروس کہتے ہیں دلہن کو، عریس کہتے ہیں دولہن، اور یہ دونوں مشتق ہے. مصدر ہے عرس، عین رے پیش عرس سین ساکی. عریس بنا عرس سے، عروس بنا عرس سے، کرکٹ سے کرکٹر بنا، پلے سے پلیئر بنا، علم سے عالم بنا، شرف سے شاعری بنا، فضل سے واضح بنا، حشم سے احتشام بنا. یہ سب ہے مصدر، اور مصدر کے بغیر مشتق کا وجود ہو ہی نہیں سکتا. پتہ چلا نم کنومت العروس، سودا جیسے عروس سوتی ہے، اور عروس عرس کے بغیر نہیں. تو حدیث سے مشتق کی صورت میں عرس آیا. کیا بات رہی. عرس کا لفظ حدیث میں آیا مشتق کی صورت میں. مگر ہاں ایک بات ضرور سمجھ میں آئی، یہ آتا ہے تینوں سوال کے جواب کو پوزیٹیو میں دینے کے بعد. اگر نیگیٹو میں جواب دیا تھا نم کنومت العروس نہیں آتا. ہاں لا ادری، افسوس افسوس، آئی ڈونٹ نو. اگر ہاں لا ادری نیگیٹو میں جواب دیا تھا نم کنومت العروس آئے گا ہی نہیں. عرس مشتق کی صورت میں اس کے لیے آیا جو تینوں سوال کا جواب کس میں دیا ہو؟ پوزیٹیو میں. اب بات سمجھ میں آئی اشرف علی تھانوی کا عرس کیوں نہیں ہوتا تھا. ہائے ہائے ہائے. کیا بات رہی. تینوں سوال کا جواب پوزیٹیو میں نہیں دیا نا بیوقوف نے. رشید احمد گنگوہی کا عرس نہیں ہوتا، تینوں سوالوں کا جواب پوزیٹیو میں نہیں دیا. خلیل احمد امبیڈوی کا عرس نہیں ہوتا، تینوں سوالوں کا جواب پوزیٹیو میں نہیں دیا. تینوں سوالوں کا جواب امام اعظم نے دیا، آج بھی عرس ہوتا ہے. خواجہ غریب نواز نے دیا، آج بھی عرس ہوتا ہے. غوث اعظم نے دیا، آج بھی عرس ہوتا ہے. حضرت شاہ رحمت اللہ دیے، آج بھی ان کا عرس منایا جا رہا ہے. نعرہ تکبیر، نعرہ رسالت، مسلک اعلی حضرت، عرس مقدس، فیضان اولیاء کرام، عظمت اولیاء کرام. تقریر کا ایک حصہ کم ہے. قرآن عالمگیر نظام ہے، قرآن بنا قرن سے، اور ایک روایت میں قرو سے. پڑھنا پڑھانا یا ملنا ملانا، وجہ تسمیہ میں میں نہیں جاؤں گا، بس اتنا جان لی کہ قرآن عربی میں. یہ سب آپ لوگ کو پتا ہے. ایک آدمی نے قرآن کے بارے میں، اچھا قرآن جب نازل ہوا نا تو اپنے لوگ آج بھی مصر میں جو لوگ پڑھنے کے لیے جاتے ہیں تو اپنے لوگوں کے لیے سال میں 2 پارے داخل ہے. حافظ کا کورس اپنے یہاں الگ سے ہوتا ہے، مصر میں حافظ کا کورس نہیں ہوتا. وہ عالم کے کورس ہی میں حافظ کا کورس داخل ہے. اپنے لوگ تراویح پڑھانے کے لیے قرآن کو سمجھتے ہیں نا، مصر والے دلیل کے لیے قرآن کو یاد کرتے ہیں. ان کو مسائل دلائل کے ساتھ میں یاد ہوتے ہیں. اپنے لوگوں کے لیے سال میں 2-3 پارے داخل ہے. عربیوں کے لیے آج بھی 6 پارے داخل ہے، ایک سال میں 6 پارے. عالم بنتے بنتے وہ حافظ قرآن میں ہو جاتے ہیں. 6 پارے داخل ہے ان لوگوں کے لیے. عرب میں کیا ہوتا تھا؟ بازار رکاز لگتا تھا. عربی اشعار آپ بھی کہیں، میں بھی، عورت بھی، مرد بھی، چرواہا بھی، اونٹ چرانے والا، بکری چرانے والا، اور بہت ناز. عربی کا مطلب ہی ہوتا بولنے والا، عجمی کا مطلب گونگا. ہم لوگ گونگے ہیں، بولنے والے تو وہی لوگ ہیں. میرے بھائی ایسے میں ایک آدمی 1 سال 2 سال 3 سال کوئی انڈیا کا آدمی اپنے نیپال میں آ کے 10-15 سال رہ کے اور नेपाली पीवर बोलने लग जाए, पीवर नेपाली. हमरो देश में पाँच है, हमरो देश में कौआ प्यारा है. नेपाली पूरी तरह बोलने लग जाए तो पहचानना मुश्किल हो जाए. कहेगा मैं कोई नहीं पहचान करेगा, मैं नेपालियों से अच्छी नेपाली में बोलता हूँ, कोई पहचान नहीं. तफाखुर होने लगे. अजम का एक आदमी अरब में गया और वो जाके अरबी पीवर फसीहो बलीग अरबी बोलने लगे. एक दिन किसी ने मजलिस खास में उससे कहा, क्यों भाई तुम अरबी हो कि आजमी हो? कहा देख मैं तो हूँ आजमी, लेकिन इतनी अच्छी अरबी टॉकिंग करता हूँ, nobody can define from where am I. कहाँ का मैं हूँ ये कोई नहीं पहचान पाता. चैलेंज, जा फला देहात में जा, एक आदमी के घर पे जाना, वो अगर पहचान लिया कि तू अजमी है तो फिर तू अपनी गलती का इकरार कर लेना, और नहीं पहचान पाया तो मैं तेरा दावा तस्लीम कर लूँगा, तेरा चैलेंज तस्लीम कर लूँगा. वो अरबी की ताकत का अंदाजा लगाएगा. वो गया देहात में,
दरवाजे को नॉक किया, भाई साहब। अंदर से एक बच्ची आई, कहा अय्या अबू उरीदु अन अवा, मेरा बाप कहाँ है, आई वांट टू मीट यू, मैं उनसे मिलना चाहता हूँ। तो बच्ची जवाब देती है अभी फाइल फयाती फैदा फाल फैदा, बाउंस कर गया उसके ऊपर। बच्ची, छोटी सी बच्ची भाई, 6-7 साल की बच्ची। वो फिर पूछता आईना अबू उरीदु अन अवा, तेरा बाप का मैं मिलना चाहता हूँ। उसने फिर कहा अभी फाइल फयाती फैदा फाल फैदा, मैंने कहा ना अभी फाइल फयात। फिर वो तीसरी बार बोलता, क्योंकि पल्ले ही नहीं पड़ी क्या बोल दी बच्ची। तीसरी बार आईना अबू उरीदु अन अवा, तब अंदर से माँ बोलती है बेटी कौन है दरवाजे पर, बार बार उरीदु अन अबू बोल रहा है, कौन है। तो बच्ची जवाब देती, 6 साल की बच्ची, लगता है कोई आजमी है, मेरी भाषा नहीं समझ रहा। अब सोचे उस बच्ची का ये हाल है तो बाप तो खेत गया, सूरज ढलने के बाद वापस आया। अभी फाइल फयाती, मेरा बाप खेत गया, फैदा फाल फैदा, सूरज ढलेगा वापस आ जाएगा। अरबी का ये हाल है। ऐसे में कुरान बोलता है फातू बिमिस्ली, वाह, अला यातू बिमिस्ली हादिल कुरान, इसके मिसले लाके बता। और रब जानता है कि कोई ला नहीं पाएगा कुरान की तरह, तो दावा में थोड़ी सी नीचे तख्फीफ, फातू बेआशा 10 सूरतें लाके बता, ये भी नहीं कर सकता तो दावा में और तख्फीफ कर दी गई, फातू बिसूरतिन मिस्ली, एक सूरत लाके बता। और ये भी नहीं कर सकते क्योंकि रब जानता है, और तख्फीफ कर दी गई, फलियतु बिहदीसिन मिस्ली, एक ही बात लाके बता दो, एक ही बात कुरान की तरह लाके बता दो। और ये भी नहीं कर सकते। और जिनको इल्म सब मिल जाओ और एक एक कलिमा मिल करके बनाओ। डॉक्टर भीमराव अंबेडकर ने कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया 1948 में लिखा, और वो भी तन्हा नहीं, पूरी कंपनी थी, पढ़े लिखे लोगों की कंपनी थी, और उसने कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया लिखा। और वो कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया लिखने के बाद एबल टू चेंज है, एबल टू तरमीम है, एबल टू तब्दील है, क्योंकि डॉक्टर भीमराव ने पास्ट को देखा नहीं, फ्यूचर मौजूद नहीं, प्रेजेंट उसके सामने, माजी में जिसने चोरी की सजा जेल, फ्यूचर में कोई करेगा कि नहीं करेगा ये उसे पता नहीं, क्योंकि वो इंसान है, फ्यूचर को नहीं देखता। इसीलिए उसके कानून को बदलने की जरूरत पड़ती है, और मोदी ने आगे बदल भी दिया, कल होके कोई और आएगा फिर बदलेगा। अच्छा, बदलने के लिए ये भी जरूरी नहीं कि पढ़ा लिखा हो, नाजरा खा दिया आके बदल दे, जिसको जहां से मर्जी हो हाशिया लगाए, क्योंकि इंसान ने लिखा है ना। दुनिया के जितने कॉन्स्टिट्यूशन 208 कंट्री है, हर कंट्री के कॉन्स्टिट्यूशन है, और जितने कॉन्स्टिट्यूशन है सब एबल टू चेंज है, सब काबिल तब्दील है, सब बदलने के काबिल है, क्योंकि लिखा इंसान ने है, और इंसान पास्ट को देख नहीं सकता, फ्यूचर में होता नहीं, प्रेजेंट उसके सामने में होता है, और जिसके सामने प्रेजेंट होगा फ्यूचर से वो जाहिल होगा, माजी से वो नाआशना होगा। इसलिए उसका कॉन्स्टिट्यूशन जहालत पर मबनी है। अमेरिका का कॉन्स्टिट्यूशन जहालत पर डिपेंड है, जापान का कॉन्स्टिट्यूशन जहालत पर डिपेंड है। मगर सुने, इस्लाम का कॉन्स्टिट्यूशन इसलिए नहीं बदल सकता कि नाज़िल किया रब ने, जुबान मुस्तफा की, लिखा सहाबा ने, और रब की बारगाह में पास्ट भी प्रेजेंट है, फ्यूचर भी प्रेजेंट है, माजी भी हाल है, मुस्तकबिल भी हाल है। इसलिए
नारे रिसालत, मसलक आला हजरत, मजहब इस्लाम, अजमत इस्लाम, हजरत अल्लामा गुलाम जिलानी साहबुल्लाह जिंदाबाद। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। एक आदमी, कब की बात बता रहा हूं आपको, 1400 साल पहले एक आदमी आया हजरत उस्मान गनी के पास, हजरत एक नुक्ता हटा दीजिए ना कुरान शरीफ से, बदले में सोने चांदी जवाहरात अरब की खूबसूरत ब्यूटीफुल गोल्ड आपको देने के लिए तैयार। एक नुक्ता, जानते हैं कौन सा नुक्ता था? फलम्मा आता या अहल क़रियत निस्ततअम अहलहा फअबौ अन युज़य्यिफूहु। मूसा और खिज़र गांव में गए, गांव वालों से कहा, गांव वालों भूख लग रही, खाना खिला दो यार। फअबौ, इनकार कर दिया। सोचिए इनकार करने वाले कौन लोग थे पता है आपको? बनी इसराइल, यहूदो नसरानी, ये क्रिश्चियन, ये जुडाइजियन, ये अमेरिका और इजराइल वाले जो अपने नबी को खाना नहीं खिलाए, वो दुनिया में इंसाफ की बात करते हैं। जिसके घर से नबी भूखे चले गए वो इंसाफ की बात कर रहे हैं। आज अगर सैयद इख्तिशामुद्दीन आ जाए तो हम जूती को सर पे उठा के शान से चला कर रहे हैं। ये हकीकत है कि नहीं? उलमा की जूतियां सीधी करते हैं, बिन कहे बिन मांगे। हजरत नाश्ता कर लीजिए ना, खाना खा लीजिए ना, एक मेरी तरफ से, एक अब्बू की तरफ से, एक भाई की तरफ से। बनी इसराइल नबी को फअबौ का मतलब होता है खाना खिलाने से इनकार कर। फअबौ अन युज़य्यिफूहु, नीचे कैसे करेंगे? फा ज़बर फा, अलिफ ज़बर अ, बा वाव ज़बर बौ, फअबौ, इनकार करेंगे। उन लोगों ने कहा बात के नुक्ते को हटा दे, उसके ऊपर 2 नुक्ते लगा दे तो बन जाएगा फअतौ अन युज़य्यिफूहु, खाना खिलाया। उस्मान गनी की बारगाह में क्रिश्चियन लोग गए, यहूदी नसरानी, हजरत इसमें हम लोग की तौहीन हो रही है। अपने नबी को हम लोगों ने खाना नहीं खिलाया, तौहीन हो रही है। नुक्ते को हटा के ऊपर 2 नुक्ते रख दे। उस्मान गनी फरमाते हैं जान दे सकता है मगर बात का नुक्ता नहीं दे सकता। जान दे सकता है उस्मान, बा का नुक्ता नहीं दे सकता। ठीक उसी की औलाद परवीन तो बढ़िया 10 आयतें हटा, उसी की औलाद वसीम रिजवी 26 आयतें हटा दे। मेरे भाई एक बात बता दूं, ये जबर जेर पेश और नुक्ते जो है ना, ये सब के सब बिदअत है। इन लोगों का कहना यह है कि इस आयत में टेररिस्ट की बातें हैं, ज्यादती की, दहशतगर्दी की बातें हैं। सवाल यह है कि नुक्ते नहीं थे कुरान में, जबरदस्त पेश भी नहीं थे, हम नुक्ता और जबरदस्त पेश हटा देते हैं। अब पढ़ के बताएगा अब पढ़ के बताए परवीन तो बड़ी पढ़ पाएगा कोई? नुक्ता हटा दे, बालमून यालमून तालमून, बा के नीचे से नुक्ता हटा दो। बिल्ला तिल्ला सिल्ला नीला क्या पढ़ेंगे पता ही नहीं चलेगा, नुक्ता ही नहीं है। ये हकीकत है कि नुक्ता ही नहीं। बगैर नुक्ते के जो पढ़ने के काबिल हो वो मुजतहिद होता है और वो सही से समझ पाता है। जब जबान तालु से मुंह तक पता होता है, बेवकूफ को काफ का मकसद नहीं पता और कहता है ये आयत इस माना के लिए, ये आयत अबू बकर ने हिट कर दी माज़अल्लाह। याद रखिए ये यहूदियों की औलाद है जो उस्मान गनी के पास गए थे, हम लोग उस्मान गनी की रूहानी औलाद है। उन्होंने दौलत और लड़की के बदले नुक्ते को नहीं बदला, हम कैसे कुरान को बदल सकते हैं? हम कैसे कुरान की तब्दीली बर्दाश्त कर सकते हैं? कुरान अल्हम्दुलिल्लाह अज़ीम सिर्फ और सिर्फ इंसान की किताब नहीं, मुस्तफ़ा सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम मुअल्लिम कायनात है, हाकिम कायनात है, कायनात के हर शय का रसूल नबी है, खालिक अल्लाह है। और कॉन्स्टिट्यूशन का नाम कुरान मुक़द्दस, कॉन्स्टिट्यूशन का नाम कुरान मुक़द्दस। हुज़ूर सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम इब्तिदाअन मदीना शरीफ अभी हिजरत नहीं किए, हिजरत नहीं किए, और एक सहाबी मुसअब बिन उमैर को भेजा। मुसअब बिन उमैर आप मदीना शरीफ चले जाइए और क्या कीजिए जाके, अय्युक़रिअहुमुल कुरान व युअल्लिमुहुमुल इस्लाम व युफ़क़्क़िहुहुम फ़िद्दीन। आप जाइए कुरान पढ़ाइए, इस्लाम सिखाइए और दीन समझाइए। 3 लफ्ज़ आया, कुरान पढ़ाइए, इस्लाम सिखाइए और दीन समझाइए। मेरे भाई ये कुरान है, याद रखिएगा। इसकी बुनियादी एक बात और बता दो, हमारे उलमा यहाँ बैठे हैं, कुरान शरीफ जहाँ लिखा हुआ होता है, ये कागज है, ये कागज देख रहे हैं आप लोग ब्लैक है,
ये कागज बनता है वुड्स से, ट्रीज से, नबातात से, दरख्त छाल पत्तों से ये कागज बनता है। ये कागज सेम क्वालिटी, सेम टैग, सेम मशीन, सेम दरख्त, सेम बेचने वाला, सेम खरीदार, और उसके ऊपर लिखा गया कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया या सीबीएसई का सिलेबस, जोनी जोनी यस पापा, ईटिंग शुगर नो पापा, टेलिंग अ लाई नो पापा। पढ़ने के बाद इंसान गया फर्स्ट में, फिफ्थ में, 10th में, ग्रेजुएट किया, BUMS, MBBS, लॉ किया, राजदूत बन गया, SP कलेक्टर बना। अब क्वेश्चन है वो पेपर के साथ क्या सलूक किया, जोनी जोनी यस पापा के साथ? वो पेपर कहाँ है? बोले वो मेरी माँ ने तो भंगार में दे दिया उसको। जहां वो 5वीं में गया, नर्सरी के पेपर कहाँ गए? भंगार में। ठेले वाले के दे दिया, ठेले वाले ने बदले में शक्कर दे दिया, सोन पापड़ी दे दिया, चॉकलेट दे दिया। वो ठेला वाला ले जाके होटल वाले को दिया, और होटल वाले ने कटिंग करके उसके समोसा कचौड़ी पकौड़ी डाल दिया। आपने खाया और कागज को थ्रू अवे फ्रॉम योर साइड, डस्टबिन में डाल दिया। कचरे की गाड़ी आई म्युनिसिपैलिटी की, और कचरे का डब्बा उठा के गाड़ी में, और गाड़ी को कचरे की जगह डंप कर दिया। यही सिस्टम है ना। जिसने पढ़ा वो कलेक्टर बना हुआ, 1 लाख तनख्वाह लेगा, मगर जो मोहसिन है जिसने पढ़ाया वो नाली में पढ़ा हुआ, नजासत में पढ़ा हुआ। आप जाके FIR कर सकते हैं कि तुमको जिसने कलेक्टर बनाया वो कागज पेशाब की जगह, गंदगी की जगह, नजासत की जगह तुम्हारे खिलाफ FIR। Get out from this place. It is not acceptable offense. ये जुर्म है ही नहीं, चले जाओ यहाँ से। FIR नहीं दर्ज की जाएगी आपकी। Get out. जानते हैं क्यों? जोनी जोनी यस पापा लिखा हुआ। जिसने पढ़ा वो 1 लाख तनख्वाह, स्कॉर्पियो, आईफोन, प्लेन की सवारी फ्री में, क्वार्टर अलग से दिया जाता, बोनस अलग से मिलता है। सेम कागज, सेम दुकान, सेम टाइम, सेम खरीदार, सेम बेचवार, मगर उस कागज पर जोनी जोनी यस पापा की जगह जामिया अहले सुन्नत निजामिया वालों ने अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन लिखवाया, और रहमान रहीम लिखवाया, कुरान मुकद्दस की आयतें लिखवा दी। अब आलिम की बात नहीं कर रहा मैं, हाफिज की बात भी नहीं कर रहा, मुफ्ती की बात भी नहीं कर रहा, मुजद्दिद गौस अब्दाल सहाबा की बात नहीं कर रहा। रब फतवा देता है ला यमस्सुहु इल्लल मुतहहरून, बगैर वजू के इस कागज को छूना बीमार, बगैर वजू के इस कागज को छूना बीमार। बात समझ में आ गई? कलेक्टर तेरी वैल्यू 0 इसलिए है कि तुमको जिसने पढ़ाया वो नजासत में पड़ा हुआ है, मगर जिसने हमें हाफिज बनाया, जिसने आलिम बनाया, उसको सीने से लगाते, सरों पे रखते हैं। वो कुरान का एक टुकड़ा जमीन पे गिर जाए तो उसे उठा के खुशबू लगा के ऊंची जगह रखते हैं। कागज ने उस कागज से पूछा तेरी अजमत बढ़ कैसे गई? रब बोलता है बगैर हाथ धोए तुझे छूना हराम है। मैं नजासत में पड़ा हुआ, मगर तेरी अजमत का ये हाल है कि रब तेरे बारे में बातें कर रहा है। तो उस कागज ने जवाब दिया तेरी छाती पे जोनी जोनी यस पापा लिखा है, ऑक्सफोर्ड चैन यू कन्वेंस एंड पायस, लेकिन फ्लावर वालों ने तुझे पढ़ाया, इस्तेमाल किया है, इसलिए तू नजासत में है। मुझे जिसने पढ़ाया वो आलिम हाफिज कारी है, और मेरी छाती पे कुरान की आयत लिखी है। रब ने कुरान के सदके में मेरा मकाम बढ़ा दिया। बेशक नारे तकबीर, नारे रिसालत, अज़मते कुरान। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मेरे भाई, कुरान से बढ़ के कोई वकालत नहीं, तो आलिम से बड़ा कोई वकील हो ही नहीं सकता। कुरान से बढ़ के कोई फैसला नहीं, तो मुफ्ती से बड़ा कोई सुप्रीम कोर्ट का जज हो ही नहीं सकता। कुरान से बढ़कर कोई हुक्म नहीं, तो फिर कादू शरिया से बड़ा कोई प्राइम मिनिस्टर हो ही नहीं सकता। क्या बात रही, बहुत खूब। पहचाने अपने आप को। SP कलेक्टर 50 साल रह के भी वजू के फराइज नहीं बताए, मगर 5000 तनख्वाह लेकर 5 दिन के अंदर में बच्चों सबके सब खड़े हो जाओ लाइन से। वजू में 4 फराइज है, चेहरा धोना, हाथ धोना, मसा करना, पाँव धोना। बच्चों लाइन से खड़े हो जाओ। दूसरे दिन गुस्ल में 3 फराइज है, कुल्ली करना, नाक साफ करना, पूरे बदन पे पानी बहाना। 50 साल 50 लाख में
कलेक्टर ने पाक होने का तरीका नहीं सीखा, 5000 में 5 महीने में आपका बेटा वुजू और गुस्ल का तरीका सीखेगा। बेशक बहुत खूब। ईमानदारी से बताए हुई इस बेटा कौन बेटा अय्युक़रअहुमुल कुरान। मुसअब बिन उमैर को मदीना शरीफ भेजा, जाइए आप मदीना शरीफ में, नबी नहीं गए अभी मदीना शरीफ, आप जाइए मदीना शरीफ में, कुरान सिखाइए, कुरान सिखाइए। लिहाजा हम सब कुरान सिखाएं, वाहिद कुरान है, वाहिद जो पढ़ने का भी सवाल है। मगर हाँ, यहाँ कुछ लोग शादी करने जाते हैं ना तो ये देखते हैं कौन मुझे 10 लाख देगा, कौन 20 लाख देगा, कौन गाड़ी देगा। अपाची तो जाहिल से जाहिल मुस्लिम अपाची मांग रहा है आजकल। लेकिन मेरे भाई आप सोचे जरा, जस्ट इमेजिन, फ्रिज लड़की का, पलंग लड़की की तरफ से, कूलर लड़की की तरफ से, अपाची लड़की की तरफ से, 4-5 लाख कैश लड़की की तरफ से, तो अब रिजालो कौवामून होगा या अन्निसा कौवामून? आप भी आप रहे उनके, तो आप हाकिम होंगे या बीवी हाकिमा होगी? मर्द वो है जो कमाए और नानो नफका का हक अदा करे। नानो नफका औरत पे वाजिब नहीं, मर्द पे वाजिब है, मर्द पे। अगर मर्द है तो मैदान में उतरे और कहे तेरे लाख अपाची सब तेरे पास रख, मर्द मैं हूं, मैं कमाऊंगा, तुम घर में पकाना, मैं बाहर से काम करके आऊंगा, तुम घर में प्यार से बैठ के खिलाना, घर का निजाम तेरे हवाले, बाहर का निजाम मेरे हवाले। अगर ये निजाम बना लिया तो आज भी माशरे में इस्लाम का बोलबाला सुभान अल्लाह। बेशक बहुत खूब। हम मर्द है भाई साहब, हम मर्द है, हम औरत थोड़ी है जो तुम्हारी कमाई खाएंगे, हम अपना पैसा लगाएंगे, हम मर्द। शादी में हाँ, पढ़ाई के मामले में एक आदमी तो ऐसा कि उसका बेटा डॉक्टर बन गया तो वो भी बहु डॉक्टर नहीं ढूंढ रहा है। डॉक्टर इक्वल टू इक्वल, बोथ आर इक्वल होना चाहिए, वरना बैलेंस बिगड़ जाए। बात सही बोला, 2 गधे आपस में रह सकते हैं, इंसान और गधा थोड़ी रह सकता है। वाह वाह, बोथ आर इक्वल, दोनों बराबर होना चाहिए मेरे भाई। ना डॉक्टर की बीवी डॉक्टर नहीं होनी चाहिए। शादी से पहले आप ये देखिए कि लड़की दीनदार है, कुरान शरीफ तफसीर के साथ में, कंजुल ईमान के साथ में पढ़ी है कि लोग आमतौर से जाके देखते हैं कुरान शरीफ मेरी बेटी पढ़ी ना, अच्छा पढ़ी आपकी बेटी कुरान शरीफ, तब तो कोई मसला नहीं। दुनियावी तालीम भी है, दीनी तालीम भी। ये किसने कह दिया भाई कुरान पढ़ना दीनी तालीम है? ये किसने कह दिया? कुरान समझना दीनी तालीम है, कुरान पढ़ना ये फर्ज उलूम हासिल नहीं होता इससे। वजू में कितने फराइज है ये आप कुरान पढ़ के बता थोड़ी सकते हैं, ये तो अनवार शरीयत में लिखा हुआ है। इसलिए आपको उर्दू पढ़नी पड़ेगी। तो कोई सिर्फ कुरान शरीफ पढ़ता और ये सोचता है कि मैं दीनी तालीम है मेरे पास, ये शैतान का फ्रेब है, झूठ बोल रहा है वो, शैतान झूठ बोलवा रहा। दीनी तालीम नहीं है अभी उसके पास, फर्ज उलूम सीखना पड़ेगा। इसलिए अरबी के साथ साथ में उर्दू। तो जाए लड़की देखने तो ये देखे कि अरबी के साथ साथ में उर्दू पढ़ी है कि नहीं, हदायत बख्शिश पढ़ना जानती कि नहीं, कुरान शरीफ तफसीर कंजुल ईमान पढ़ना जानती कि नहीं जानती। अगर हाँ तब शादी करे, क्योंकि अगर ऐसी लड़की से आप शादी करके लाए, अब उसके पेट में बच्चा है तो अब वो हदायत बख्शिश उल्टा करके ये पढ़ेगी, क्या दबे जिस पे हिमायत का बंदा तेरा, शेर को खतरे में लाता नहीं कुत्ता तेरा। अब जो बच्चा पेट में है वो माँ ने पढ़ा, बच्चे ने सुन लिया पेट में, और सुन के सिर्फ भुला नहीं जाता, वो बच्चा याद भी रखता है। पेट में बच्चा है, माँ ने ये शेर पढ़ा, बच्चे ने याद कर लिया। अब जिस बच्चे को ये शेर बचपन माँ के पेट से याद हो, वो कभी वहाबी बन सकता है, वो कभी देवबंदी बन सकता है, वो कभी आरएसएस बजरंग दल के चुंगल में आ सकता है। इसलिए यहाँ से शुरू करें और याद रखिए, फार्मूला देकर जा रहा हूँ। तारीख़ इस्लाम ये बताती है कि कभी भी जींस पैंट टी शर्ट टीबा और फौर और कॉलेज गर्ल के पेट से कभी भी कोई वली पैदा नहीं हुआ है। वली हमेशा नकाब वाली के पेट से पैदा होता है, सुभान अल्लाह, सुभान हमेशा वाली पर्दे वाली के पेट से पैदा होता है। इसलिए इस बात को खास तौर से ध्यान रखिए। अय्युक़रअहुमुल कुरान, नबी ने फरमाया मुसअब बिन उमैर को जाइए मदीना वाले को कुरान पढ़ाइए। अभी क्या होता है हमारे नेपाल में, अगर बाप का इंतकाल हो गया, मौलाना साहब अलजामियतुल बरकातिया लिल बनात 2 कुरान खत्म करवा दीजिएगा तो मेरे बाप का इंतकाल हो गया, और बेटा वही लंदन में, कतर में, और 40 में मैं आऊँगा आज 2 कुरान का सवाब।
और 40वां में आया और 5 लाख रुपए का इशारे सवाल 40वां किया। कितने का? हजरत मेरी तरफ से 10 पेटी तमाम कपिल वस्तु के मस्जिदों में बांट दे, बराए इशारे सवाब मरहूम फौला। वो पेटी गई मस्जिद में रखी हुई। अच्छा, एक आदमी नहीं देता है, 2 3 4 5 6 40 50 60 100 पेटियां मस्जिद में रखी हुई। पढ़ेगा कौन जो आपने पेटी दी? जब दूसरे ने अपने बाप के नाम से दिया था तो आपने पढ़ा था, तो आपके बाप के नाम से देंगे तो कौन पढ़ेगा? क्या बात रही। कमा सकीनो तुम कुरान शरीफ में है, कीट फुट है, दुनिया बेवकूफ है। दूसरे के बाप के नाम से आप नहीं पढ़ेंगे, आपके बाप के नाम से तो सब कुरान शरीफ पढ़ के बचेंगे। इसलिए सब पेटी चंद सालों के बाद मुफ्ती साहब के पास फोन आएगा, मुफ्ती साहब 50 पेटियां जमा हो गई है, पारे पोसीदा हो गए, क्या करूं? दफन कर दो क्या? बोले हाँ दफन कर दो, कब्रिस्तान में ले जाएंगे। गई पेटी कब्रिस्तान में। ये फैक्ट बता रहा हूं। इसलिए देने से पहले फोन लगा है। सज्जद गुलाम हुसैन मजहरी, मदरसे में किस चीज की जरूरत है, मस्जिद में किस चीज की जरूरत? कहा तामीर अदब अव्वल की, अब तामीर अदब अव्वल दे। पेटी दिया, पढ़ा नहीं, किसी ने सवाब नहीं मिलेगा, क्योंकि पढ़ाई नहीं। देने का सवाब अलग है, पढ़ने का सवाब अलग है। लेकिन तामीर अदब अव्वल दिया मस्जिद में, इमाम साहब ने मकतब में बच्चे को तामीर अदब अव्वल पढ़ाया। वही बच्चा एदानिया गुना सानिया सालसा राबिया खामसा सादिसा अशरफिया मुबारकपुर फजीलत की दस्तार लिया। जब तक वो आलिम दीन जिंदा रहेगा आपके बाप को सवाब मिलता है। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। 4 रुपये की तामीर अदब है, सवाब इतना बड़ा है। जानते हैं क्यों? क्योंकि पूछ के काम किया। उलमा को हाकिम और लीडर समझा आपने, सिर्फ फज्र ज़ोहर असर मगरिब का इमाम नहीं, लाइफ स्टाइल का इमाम समझा आपने। इतना बड़ा सवाब। 40वां में आने के बाद 5 लाख रुपए का 40वां होगा। मेरे भाई लंदन में आप गए या कतर में तो बहुत ज्यादा लोग जाते हैं। कतर ही से वाली साहब बूढ़े हैं, कुरान शरीफ नहीं पढ़े। ये हदीस शरीफ में क्या आया? मदीना में जाइए और कुरान पढ़ाइए। आप गए कतर में, इमाम साहब को फोन लगा, इमाम साहब मेरे वाली साहब को रोजाना 1 घंटा दीजिए। बेहतरीन 40वां का तरीका बता रहा हूँ, 1 घंटा दीजिएगा। अरबी के साथ में उर्दू भी पढ़ाइएगा। बताइए 1 घंटे की क्या तनख्वाह होगी? इमाम साहब ऐसे भी सीधे साधे होते हैं, आप जो दे दीजिए। ठीक है, मैं 5000 रुपये महीना दूंगा, 1 घंटा पढ़ाइएगा बस। और ये बताइए कितने महीने में उर्दू अरबी दोनों पढ़ा देंगे? का 6 महीने में उर्दू अरबी दोनों। 6 को 5 से इंटू करे तो कितना बनता है? 30,000 रुपये। 30,000 रुपये में 6 महीने में आपके वालिद साहब जाहिल थे। कुरान शरीफ कंजुल ईमान के साथ पढ़ना 6 महीने में आता है। 6 महीने। इस पीरियड में अगर आपके वालिद साहब इंतकाल करते हैं तो हदीस में आता है कि वो शहीद है। इस पीरियड में आपके वालिद साहब चलते हैं तो हदीस में आता है जिब्रील अलैहिस्सलाम का पर के पाँव के नीचे। आपने वो 40वां में 5 लाख खर्चा किया, वो मुस्तहब है, फर्ज नहीं है। कहाँ लिखा फर्ज? मुस्तहब है। मकबूल है या मरदूद ये कोई नहीं बोल सकता। मकबूल है या मरदूद ये कोई नहीं बोल सकता। रब की मशीयत है, रब चाहे कबूल कर ले, रब चाहे तो आमिलतुन नासिबतुन तस्ला आमिला। रब की मशीयत, वो चाहे तो कबूल करे, चाहे तो ठुकरा दे, मगर 5 लाख खर्चा कबूल की गारंटी नहीं। ये 5-6 महीने आपने पढ़ाया 5,000 रुपया दे करके। हदीस बोल रही है कि वो शहीद है, और हदीस बोल रही है कि जो तलबे इल्मे हक की राह में इंतकाल किया, रब्बे कदीर उसका हश्र शहीदों के साथ में करा। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। बेशक बहुत खूब। ये यकीनी है, वो गैर यकीनी। अब बताइए कौन सा 40वां बेटर है? ये वाला। मरने से पहले बाप को कंजुल ईमान पढ़ाए, ये वाला 40वां उस वाले 40वें से अफजल है। लास्ट पॉइंट पे जा रहा हूं। आइयो करेगा कुरान पढ़ा। कपिल वस्तु का कौन सा आदमी है जो ये नहीं जानता है कि कुरान में सब कुछ है? सब लोग जानते हैं ना भाई, कुरान में सब कुछ है। जुम्मा में खड़े होके हमारे इमाम साहब आधा घंटे तकरीर करते। आपको लगता है कि मैं बड़ा खतीब हूं? मैं तो एक ही तकरीर पूरे इंडिया निकाल में करता हूं। हमसे बड़े खतीब आपके इमाम साहब हर जुम्मा में नई तकरीर मेहनत करते। बेशक बहुत खूब। उनकी तनख्वाह मुझे 20-25 हजार दिया जाता, उनको 10,000 दिया जाता।
یہ انقلاب کا طریقہ ہوگا؟ نماز جنازہ، کان میں اذان، مسائل وہ بتائے، روزمرہ آپ سوا دے کر کے زیارت کرے، بچوں کی تربیت آپ کرے، ایمانداری سے بتائیں ایس پی کلیکٹر نے آپ کو مسلم بنایا ہے یا یہ 5000 والے علماء نے مسلم بنا کے رکھا ہے؟ ایمانداری سے بتائیں نبی کی بات بخاری قال اللہ وقال الرسول ایس پی کلیکٹر بتاتا یا یہ علماء مسلم کے بتاتے؟ ان کی تنخواہ 50,000 کر دے، اس میں جو مفتی ہو ان کی 80,000 کر دے، جو عالم ہو ان کی 20,000 تنخواہ کرے، اس میں بھی کیٹیگری ہے نا بھائی، ڈی یو ایم ایس ایم ڈی بی ایس ایم ڈی ڈی ایم آئی ایس آئی پی ایس، سب کے درجے ہوتے ہیں، سب کی فیس الگ ہوتی ہے، ہر کرتا پاجامہ ٹوپی والے علامہ بن جائیں گے، مفتی بن جائیں گے نا؟ اس میں بھی ناظرہ خواہ ہے، حافظ ہے، قاری ہے، عالم ہے، مفتی ہے، محقق ہے، مدبر، مجدد ہے، مفسر ہے، مشرح ہے، سب کی الگ الگ تنخواہ ہونی چاہیے نا پرو۔ اس لیے میرے بھائی نظام سسٹم کو چاہیے اپنے امام صاحب کی تنخواہ بڑھا دے، یہ یقین ڈال لے کہ دین کے ایس پی کلیکٹر یہی ہے، اور انہوں نے ہی ہمیں نبی سے جوڑ کے رکھا ہے۔ ایقرأہم القرآن، مصعب بن عمیر آپ جائیے قرآن پڑھائیے، وَيُعَلِّمُهُمُ الْإِسْلَامَ، اسلام سکھائیے، وَيُفَقِّهُهُمْ فِي الدِّينِ، دین سمجھائیے۔ پہلے یہ سنیں، مصعب بن عمیر گئے مدینہ شریف میں، بس سوچے کہاں جاؤں، کدھر جاؤں، بس ایک کنواں نظر آیا، وہاں لوگ بیٹھا کرتے تھے، کنواں کے پاس کھڑے ہو گئے اور سیدھے درس دینا شروع کر دیا، اللہ ایک ہے، نبی حق ہے، بت جھوٹے ہیں، قرآن شریف کی آیت تلاوت کرنا شروع کر دی۔ اتنے میں مدینے کا لیڈر سعد بن معاذ نے اپنے اسسٹنٹ اسید بن حضیر کو بھیجا، یہ نیزہ لے اور جاتے اس کو ٹپکا کے آتے، ہمارے سیدھے سادے لوگوں کو بیوقوف بنا رہا، وہ کیا مار گیا، نیزہ اٹھایا اسید بن حضیر نے۔ یاد رکھیے گا یہ اس وقت کی بات بتا رہا ہوں کہ روئے زمین پہ 8 سے زیادہ مسلمان نہیں ہیں، پوری دنیا میں 8 سے 10 مسلمان ہیں بس، یہ اس وقت کی بات بتا رہا ہوں۔ ایسے ماحول میں جا کے ٹائم کے ساتھ میں بغیر ایڈریس اور پتے کے کنویں پہ شروع ہو جانا، نیزہ لے کے اسید بن حضیر، یہ سیدھے سادے لوگوں کو بیوقوف بنا رہا، کہاں سے آیا تو کیا اسپیچ دے رہا، بنکر، یہ جملہ گالیاں دینا شروع کیا انہوں نے، کس کو، مصعب بن عمیر کو گالیاں دینا شروع کی۔ اپنے لوگ کو گالی دیں گے تو کیا کریں گے، ہمت ہار کے بوریا بستر اٹھا کے گھر چلے جائیں گے، مگر نہ، مصعب بن عمیر کا جواب ہے اَوَتَجْلِسْ وَتَسْمَعُ إِنْ رَضِيتَ أَمْرًا طَبِيعًا وَإِنْ كَرِهْتَ فَعَزَلْنَا عَنْكَ مَا تَكْرَهُ، کیا آپ تھوڑی دیر بیٹھ کے میری باتیں نہیں سن سکتے، اچھی لگے قبول، بری لگے تو خود ہی چلا جاؤ۔ یہ جملہ سن کے جو نیزہ لے کے مارنے آیا تھا، نیزے کو زمین پہ گاڑا تھا، انصفت، تو نے انصاف والی بات کی، چل بول تیری بات سن لیتا ہوں۔ مصعب بن عمیر نے جب قرآن کی تلاوت کی ہے تو حلاوت تلاوت قرآن نے کفر کی بلڈنگ کو زیر و زبر کر دیا، متزلزل ہو گئے اسید بن حضیر، نیزہ کو زمین سے اکھاڑا اور سیدھے الٹے پاؤں مدینے کی طرف، اور لیڈر سعد بن معاذ سے جا کے کہا، حضرت مجھ سے نہیں سننے والے، آپ ہی جا کے سمجھا کیا اور مار کے آئے ان کو۔ سعد بن معاذ مین ڈان، جیسے مکے کا ابو جہل ڈان، انڈیا کا وہ ڈان جیسے، نیزہ اکھاڑا اس نے، تلوار لی سعد بن معاذ نے اور سیدھا مصعب بن عمیر کو مارنے کے لیے، وہی انداز، وہی تیور، سیدھے سادے لوگوں کو بیوقوف بنا رہا، کہاں سے آیا بنکر؟ حضرت مصعب بن عمیر نے کہا انصاف والی بات کی، نیزے کو زمین پہ گاڑا، کہا بول تیرا میسج کیا ہے؟ مصعب بن عمیر نے قرآن پر عمل کیا، قرآن کو پڑھ کے سنایا، جو ہی قرآن کو سنا، تلاوت میں آج بھی وہ حلاوت ہے کہ کافر کی بلڈنگ میں تو زلزلہ بھی ہو جاتا ہے۔ کیا بات ہے، زندہ باد۔ علامہ ارشد القاربی نے لال ازار کے اندر لکھا ہے کہ لکھنؤ کے کمشنر کی بیٹی قاری صاحب کی تلاوت ہی سن کے قاری صاحب کو بلایا، قاری صاحب میرا باپ تو کرسچن ہے، وہ مانے گا نہیں، لیکن آپ تو مجھے کلمہ پڑھا دے، میرا باپ تو شیعہ قبرستان میں، کرسچن قبرستان میں دفن کر دے گا، آپ مجھے رات میں اٹھا کے سنی قبرستان میں لے آئے۔
पूरा वाक़या है जो आपके इमाम साहब बताएंगे आने वाले जुम्मों को। हासिल ये कि तिलावत में आज भी वो जान है, आज भी वो जान है। साथ भी मुआज़ ने जो ही तिलावत कुरान को सुना मुसअब बिन उमैर से, हजरत ये आपका मैसेज कबूल करने की प्रोसेसिंग क्या है, करना क्या पड़ेगा? कभी सिंपल, ये कुआं है, नहाइए, 2 रकात नमाज पढ़िए, हो गया आप मुसलमान। नहाया, 2 रकात नमाज पढ़ी, मुसलमान बने और सीधे तलवार नेज़ा लेके मदीने के सब लोगों को जमा किया और बच्चों, बूढ़ों, औरतों, जवान, सबके सब सुन लो, मेरे बारे में तुम्हारी क्या राय है? सबने कहा बेहतरीन हाकिम, बेहतरीन लीडर। कहा फिर सुनो, तुम में से कोई मर्द, कोई औरत, कोई बच्चा, कोई बूढ़ा उस वक्त तक मैं बात नहीं करूंगा जब तक मोहम्मद के रब पर ईमान लेके नहीं आएगा। जिंदाबाद जिंदाबाद। तारीख बताती है मेरे भाई कि नबी के जाने से पहले मदीना में तकरीबन 10,000 लोग कलमा पढ़ के मुसलमान हो चुके हैं। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। सवाल यहाँ ये पैदा हो रहा है कि कुरान पढ़ाना, ये आया कुरान पढ़ाना, हर सवाल का जवाब कुरान में, बात ख़त्म हो जाती है। आपके इमाम साहब कहते भी है सब कुछ है कुरान में। यहाँ एक सवाल मेरे दिमाग में बार बार आता है, जब सब कुछ है कुरान में तो कोर्ट क्यों जाते लोग? और खुसूसन तलाक के मसले में लेके पहली बार इंदौर की शाहबानो गई, नतीजतन तलाक सलासा पे गई औरत ना, मुस्लिम ना। ऐसी आप इरादा करें कि नहीं जाऊंगा, लेकिन आपकी बेटी का बारी मामला आएगा ना तो आप खुद चले जाएंगे ना। भाई दीन के एसपी, कलेक्टर, जज हमारे हाफिज, आलिम, कारी, मुफ्ती है। जो खोज इस्लाम के खिलाफ है उसको जूती के नोक पे उड़ावे। कुरान से बढ़ के कोई कोर्ट नहीं हो सकता। इस्लामी मामलात में हमें कोई नहीं चाहिए, हमें हमारी शरीयत, हमारे उलमा का। ये याद रखे और जहन में बैठा करके रखे, कुरान से बढ़ के कोई संविधान नहीं है। अय्युकरहुमुल कुरान, जब कुरान पढ़ाना तो अलग से इस्लाम सिखाना क्यों आया? इस्लाम की तारीफ ये आई है, नमाज, रोजा, ज़कात, हज, ठीक है भाई। और जब इस्लाम की बात आ गई तो दीन समझाना ये क्यों आया? 3 लफ्ज आ गया, कुरान पढ़ाइए, इस्लाम सिखाइए, दीन समझाइए। यही से पता चला कुरान पढ़ने वाला मुस्लिम नहीं। गांधी भी कुरान पढ़ता था, गांधी भी कुरान पढ़ता था, शिया लोग भी कुरान पढ़ते, काफिर भी कुरान पढ़ता, इसलिए उसे इस्लाम सिखाइएगा। अब इस्लाम की बात, अब इस्लाम और कुरान बात तो कंप्लीट हो गई ना, थ्योरी और प्रैक्टिकल। कुरान थ्योरी है, इस्लाम प्रैक्टिकल है। उसके बाद वो युफ़क़्क़िहुहुम फ़िद्दीन, दीन समझाइए। और ये दीन को समझते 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 मुझे एक बात समझ में आई, दीन समझाइए क्या है मेरे भाई? नबी के पीछे चलना ये इस्लाम है। और कीजिएगा, नबी के पीछे चलना ये इस्लाम है। क्या बात है। लेकिन हजरत अबू बकर जब सफरे हिजरत में कभी नबी के आगे हो जाते थे, कभी नबी के पीछे, कभी दाएं, कभी बाएं। पीछे चलना ये इस्लाम है। ऐ अबू बकर, जब पीछे चलना इस्लाम है तो आप नबी के आगे कैसे हो गए? जवाब दिया कि मुझे जब लगता था खतरा पीछे से तो पीछे होता है, जब लगता था हमला दाएं से होने वाला तो नबी के दाएं तरफ हो जाता था, और लगता था कि हमला सामने से आ रहा है तो नबी के आगे हो जाता था, ताकि सामने से आने वाला तीर अबू बकर की छाती तक रुक जाए, मुस्तफा का बाल भी बेकार ना होने पाए। सुभान अल्लाह। पीछे चलना ये इस्लाम है, लेकिन हमला नबी पर हो तो आगे बढ़ जाना तफक्कुर फिद्दीन है। क्या बात रही। कुरान पढ़ना, मदीने वाले नमाज पढ़ रहे थे नबी के जाने से पहले, कुरान भी पढ़ रहे थे, तकबीर भी, सूरा फातिहा भी, कुरान की आयतें भी पढ़ रहे थे। मगर पूरे कुरान और हदीस में कहीं ये नहीं आया है कि नबी आए तो तुम इस्तिकबाल करना और ताज़ीम करना। ये मुसअब बिन उमैर ने बताया कि सिर्फ कुरान पढ़ना और इस्लाम पर अमल करना ये काफी नहीं है। इन सब की जान मोहब्बत मुस्तफा और अज़मत मुस्तफा है। यही वजह है कि 10,000 लोग नबी के जाने से पहले मदीने में कलमा पढ़े हैं,
اللہ سبحان زندہ اللہ باد وَفَقِّهَهُمْ فِي الدِّينِ۔ زندہ باد زندہ باد میرے بھائی الحمدللہ العظیم آج بھی ہمارے درمیان سادات ہیں۔ آپ کو لگتا ہے نا کہ کرناٹکا میں مسکان کے ساتھ حجاب کا مسئلہ ہوا ہے؟ مجھ کو نہیں لگتا یہ آج کا میٹر۔ 1400 سال پہلے جنگ بدر میں یہی یہودی نے ایک عورت کو ننگا کر دیا تھا ماشاء اللہ۔ نبی جب مدینہ گئے تو 3 قبیلے تھے، ایک بنی قینقاع، دوسرا بنی نویر، تیسرا بنی قریظہ، اور تینوں یہودی قبیلے تھے، اور تینوں نے نبی سے بغاوت کی، اور بنی قینقاع والے نے خصوصاً صحابیہ کو ننگا کر دیا تھا، مسلم خاتون کو ننگا کر دیا۔ بدلے میں ایک مسلم وہ خاتون چلائی بچاؤ بچاؤ، ایک مسلم کی غیرت کے گال پہ زوردار تماچا تلوار نکالا اور یہودی کی گردن، بدلے میں ان کو شہید کر دیا گیا۔ نبی آئے، نبی نے کہا شرم و حیا نہیں آتی، تم لوگ عورت کے کپڑے اتار دیے، حجاب اتار دیے، نقاب اتار دیے۔ بجائے شرم و حیا کے انہوں نے جنگ کی چیلنج کر دی، جنگ کی چیلنجنگ کر دی، چیلنج جنگ کا کر دیا۔ صحابہ نے ایکسپٹ کر لیا۔ جنگ بنی قینقاع وجود میں آتی، غزوہ بنی قینقاع، ڈر کے مارے یہودی سوراخ میں داخل ہو گئے، قلعہ میں بند ہو گئے۔ 15 دن تک صحابہ نے محاصرہ کر کے رکھا، 15 دن تک۔ بالآخر جب کھانا پینا جب سکڑنے لگا، اوزار ڈال دیا، ہم ہار گئے، آپ جو کہیں گے ہم مان لیں گے۔ نبی نے ان غداروں کو وطن سے بھگا دیا، مدینہ سے بھگایا تو یہ لوگ کہاں گئے پتہ آپ لوگ کو؟ شام میں 3 ملک ہیں، اردن، فلسطین اور لبنان۔ یہ لوگ شام میں آئے اور دھیرے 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 فلسطین پہ قبضہ کر کے اسرائیل بنا۔ انڈیا کا RSS اسرائیل جاتا ہے، وہاں سے ٹریننگ لے کے مسکان کے حجاب کو اتارنے کی بات کرتا ہے۔ یہ دراصل لنک وہاں سے نہیں، یاد کی بات نہیں، 1400 سال پہلے یہودیوں کا دماغ چل رہا ہے۔ لیکن میرا کہنا یہ ہے، کانسٹیٹیوشن آف انڈیا بول رہا ہے کہ یونیفارم کو فالو کیا جائے، اسکول سلیبس اور سسٹم اور لباس کو فالو کیا جائے۔ غلام جیلانی ازہری نیپال کے سنی مسلمانوں کو پیغام دیتا ہے کہ سنو، جب کانسٹیٹیوشن یہ بولے کہ اسکول میں یونیفارم کو فالو کیا جائے، اسکول کا پرنسپل بولے یونیفارم کو ماننا ہوگا، تب ایسے ماحول میں غلام مسلمانوں نے نیپال کو پیغام دیتا ہے ایسی اسکول کو جوتی کے نوک سے اڑا دو، اسکول تم بناؤ، کالج تم بناؤ، میڈیکل تمہارا ہو، اب یونیفارم تمہارا ہوگا۔ اس لیے اپنی اسکول میں یونیفارم ہم بنائیں گے، اور پھر کہیں گے سن، ہمارا یونیفارم چٹی نہیں ہوگا، ہمارا یونیفارم بنیان نہیں ہوگا، ہمارا یونیفارم اسکارٹ نہیں ہوگا، ہمارا یونیفارم مردوں کے لیے جبہ ہوگا، عورتوں کے لیے نقاب حجاب ہوگا۔ بے شک سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ ماشاء اللہ سبحان یہ جواب زندہ باد الحمدللہ سید غلام حسین مظہری اس کے جواب میں نیپال مسلم یونیورسٹی کا قیام کر رہے ہیں۔ اللہ بے شک یہ ہلکے میں نہیں لے، ہماری یونیورسٹی ہوگی، ہمارے ٹیچر ہوں گے، ہمارے سلیبس ہوں گے، ہمارا قانون ہوگا، ہمارا سسٹم اور نظام ہوگا، بائیلاز ہمارا ہوگا، تھیوری ہماری ہوگی، پریکٹیکل ہماری ہوگی، اور اس اسکول میں جنرل من نہیں، مصطفیٰ جان رحمت سے امتحان ہوگی، اور سورہ ناس پہ امتحان ہوگا۔ سبحان اللہ سبحان اللہ یہ یونیورسٹی ہے نیپال کی، اور آپ ضرور ایک کام کیجیے، وہ یہ کہ اگر کچھ نہیں کر سکتے تو مخالفت مت کیجیے، یہ ذہن میں رکھیں، کچھ نہیں کر سکتے تو مخالفت مت کیجیے۔ چند سالوں کے بعد انشاءاللہ العظیم اللہ تبارک و تعالیٰ، ایک علامہ مشتاق احمد نظامی کو میں نے وہاں دیکھا نہیں، یہ کام دیکھا ہے، غریب نواز دیکھا، ایک دن کرناٹکا ہبلی میں تقریر کرنے گیا تھا، پتہ چلا نظامی سڑک کس نے بنایا؟ بولے علامہ مشتاق احمد نظامی۔ جام نگر بیڑی میں تقریر کرنے گیا تو وہاں والوں نے بتایا کہ حضرت کو ہم نے خط لکھا، محرم میں 10 دن آئیے نا، تو خط کا جواب چاند دکھنے سے 1 دن پہلے آتا ہے کہ میں آ رہا ہوں۔ 10 دن حضرت وہاں دین کا کام کیا، پورے انڈیا میں علامہ مشتاق احمد نظامی جیسا خطیب گزرا، موجودہ خطبہ پر احسان عظیم ہے، موجودہ خطبہ پر وہ انڈیا کے نظام ہے علامہ مشتاق احمد نظامی، یہ یہاں کے علامہ مشتاق احمد برکاتی الجامعۃ البرکاتیہ للبنات، جن کی زندہ دلیل ہے کہ بندہ کام کا ہے، نام کا نہیں۔ سچ ہے، کام ہونا چاہیے۔ حافظ ملت علیہ الرحمہ، زمین کے اوپر کام، زمین کے نیچے آرام،
لیکن میرے بھائی ایک بات بتاؤں، حافظ ملت نے اشرفیہ بنایا، اشرفیہ مبارک پور میں کیوں ہے؟ کپل وستو میں کیوں نہیں؟ یہاں کیوں نہیں ہے؟ یہاں جانتے کیوں نہیں ہے یہاں؟ حافظ ملت ایک دن گاؤں میں گئے مبارک پوری میں، بھائی صاحب بڑا مدرسہ بنا رہا ہوں، تھوڑا سا چندہ دے دیجیے۔ ایک آدمی گھر گیا اور 37,500 روپیہ لا کے دیا۔ کتنا؟ 37,500 روپیہ۔ حضرت یہ گھر کی پوری دولت ہے، اس کے علاوہ 1 روپیہ بھی نہیں۔ کہا نہیں ایسے میں چندہ نہیں کرتا، تھوڑا سا رکھ لے، تھوڑا سا مدرسہ۔ کہا نہیں پورا لینا پڑے گا۔ کہا نہیں، رونے لگے حافظ میں۔ کہا نہیں پورا لینا ہی پڑے گا آپ کو۔ حافظ ملت ضد پر نہیں لوں گا۔ تب وہ آدمی دلیل دیتا ہے، دیکھیں عالم کی صحبت میں رہنے کی برکت ہے۔ وہ شخص بولتا انصاری، مبارک پوری انصاری، کہ جب نبی نے چندے کا اعلان کیا اور ابو بکر نے بٹن تک دے دیا تھا تو نبی نے انکار نہیں کیا۔ یہ سن کے حافظ ملت بہت رونے لگے اور لے لی، روتے گھر چلے۔ چند دنوں کے بعد میں پورے مبارک پور میں بات پھیل گئی، انصاری فلاں انصاری نے 37,500 50 سال پہلے کی بات بتا رہا، کروڑوں کے مقابلے کی بات ہے، 37,500 دے دیا، 37,500 دے دیا۔ اس کی بیوی کی طبیعت خراب ہوئی، بیوی کو لے کے ڈاکٹر کے پاس، ڈاکٹر نے چیک کیا اور میڈیسن فیس سمیت 7 روپے کا بل بنایا اس نے اور کہا یہ بل جمع کیجیے۔ انصاری صاحب نے کہا ڈاکٹر صاحب پیسے نہیں ہے، کھاتے پہ لکھ لیجیے، بعد میں دے دوں گا۔ ڈاکٹر نے کہا حافظ جی کو دینے کے لیے 37,500، بیوی کے علاج کے لیے 7 روپے نہیں تیرے پاس؟ بس یہ سننا تھا کہ بیوی کی کڑائی کرتا، میڈیسن کو ڈاکٹر کے ٹیبل پہ پھینکتا اور کہتا بیوی سے چل اب تو ڈاکٹر کی دوا سے نہیں حافظ ملت کی دعا سے ٹھیک ہو۔ سبحان اللہ سبحان اللہ، نعرہ تکبیر، نعرہ رسالت، رسول اللہ، مسلک اعلیٰ حضرت، زندہ باد، فیضان اولیاء کرام، زندہ باد۔ حافظ ملت کی دعا سے سبحان اللہ۔ حافظ ملت کی بارگاہ میں لے گئے، حضرت ایسا معاملہ ہو۔ حافظ ملت پھر رونے لگے اور دم کی انگلی کٹ جائے مڈل تاکہ اسٹیجن نیگلو ہڈی ٹوٹ جائے تو ایک سارا پیوپی کاٹن بینڈ کیلشیم میڈیسن پین کلر 90 دن کی وارنٹی، نو گارنٹی، یہ حقیقت ہے۔ بے شک۔ لیکن اللہ نے قرآن کی تلاوت اور حافظ ملت کی پھوک میں وہ تاثیر دی ہے کہ دنیا کی کسی میڈیسن میں وہ کمال بے شک، کسی میڈیسن میں وہ کمال نہیں۔ الحمدللہ ہمارا دین اسلام قرآن عالمگیر نظام ہے، اور آج دنیا میں ایک بھی ایسا آدمی بتا دے کہ بھگوان میں ہے کوئی ایسا آدمی؟ ہے کوئی ایسا آدمی کہ دنیا میں بھگوان کو دیتا؟ کوئی نہیں بولے گا نہیں دیتا۔ ابھی ایک نے یوپی میں ایک بیان دیا کہ سیتا نقاب پہنتی تھی کیا، یہ بیان دیا، دیکھا کہ نہیں دیکھا واللہ عالم، وہ جانا۔ جب میرے پاس یہ آواز آئی تو میں نے کہا وہ تو مجھے نہیں معلوم دیتی پہنتی تھی کہ نہیں پہنتی۔ فاطمہ زہرا پہنتی تھی، سبحان اللہ، بے شک۔ فاطمہ زہرا پہنتی تھی۔ اللہ کو دیکھا پیارے مصطفیٰ نے، دیکھا کہ نہیں دیکھا؟ اور پیارے مصطفیٰ کو ابو بکر عمر عثمان علی نے دیکھا، ان کو امام حسین نے دیکھا، ان کو زین العابدین نے دیکھا، ان کو امام محمد بن علی باقر نے دیکھا، ان کو امام جعفر صادق نے دیکھا، ان کو امام موسیٰ کاظم نے دیکھا، ان کو امام علی رضا نے دیکھا، ان کو معروف کاشی نے دیکھا، ان کو احمد سری سقطی نے دیکھا، ان کو جنید بختانی نے دیکھا، ان کو ابو بکر شبلی نے دیکھا، ان کو ابو الفضل عبد الواحد تمیمی نے دیکھا، ان کو ابو الفضل طرطوسی نے دیکھا، ان کو ابو الحسن علی قرشی حکاری نے دیکھا، ان کو ابو سعید مبارک مخزومی نے دیکھا، ان کو سید عبد القادر جیلانی نے دیکھا، ان کو سید عبد الرزاق نے دیکھا،
بے شک سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ الحمدللہ ہم نے ان آنکھوں کو دیکھا ہے جن آنکھوں نے وایا وایا اللہ کو دیکھا، ہمارے نبی نے اللہ کو دیکھا الحمدللہ۔ اس لیے اسلام حق ہے، قرآن عالمگیر نظام ہے، علماء سے جڑے رہیں۔ راشٹریہ علماء کونسل جو یونیورسٹی بنانے والی ہم پراؤڈ آف بوتھ پرسنز راشٹریہ علماء کونسل پاک ہمارا السلام علیکم۔ سبحان اللہ سبحان اللہ ماشاء اللہ زندہ باد زندہ باد سبحان اللہ